न्यङ्कावराति भयशङ्काकुले धृतदृगङ्कायति हि प्रणमता शङ्काकलङ्कयुतपङ्कायतास्मटङ्कायुतस्वचरिता त्वङ्कालदेशपदशङ्कातिपातिपतिशङ्कासवैभवयुता शङ्काममातरनिशङ्कामनीयमिह शङ्कासयासु कृपया आचान्तरङ्गदलिमोचान्तरङ्गरुचिवाचान्तरङ्गगतिभिः कौचाटनायकटुवाचाटभावयुतनीचाटनम्बकलये वाचामगोचर सदाचार सूरिजनता चातुरी विवृतये प्राचार्गतिं कुशलवाचां जगज्जननि याचामि देवि भवती चेटीकृतामरवधूटीकराग्रधुतपेटी पुटार्घ्यसुमनो वीटीतलक्रमुकपाटीरपङ्कनवशाटीकृताङ्गरचना खेटीकमानसतकोटीकराब्जजटाटीरवन्दितपदा याटीकतेब्जवनमाटीकतां हृदयवाटी मलीवकमला स्वान्तान्तरालकृतकान्तागमान्तशतशान्तान्तरागनिकरा शान्तार्थकान्तवकृतान्ता भजन्ति हृदि दान्ता दुरन्ततपसा यान्तानतापभवतान्तातिभीतजगतान्तापनोदनपटुम् मां तारयत्व शुभकान्तारतोज्यहरिकान्ता कटाक्षलहरी यां भावुका मनसि सम्भावयन्ति भवसम्भावनापहृतये त्वं भासि लक्ष्मि सततं भाव्य यद्भवन सम्भावनादिविधये